है देखी भैया एक जनी के पति गावना करा के अजान जान छोड़ के प्रदेश में चल गए बने धर्मराज भैया। वो औरत बड़ी तड़पो तारी छछनो तारी अपना बोलमुआ के याद में एक दिन फोन से ऑडियो कॉल बात करो तारी। जब बात करो तारी तो उनका अपना सैया जी के देखे के मन करता। देखी कैसे कह तारी। अरे गोइला भइल ढेर दीना लागल साल राजा जी मनवा करेला का करेला का मनवा करेला अरे का करेला ये मां मनवा करे करे के बात वीडियो कॉल राजा जी। कोइला भइल ढेर दिन लागल साल राजा जी। कोइला भइल ढेर दिन लागल साल राजा जी मनवा करेला मनवा करेला मनवा करे करे के बात वीडियो कॉल राजा जी। करे करे के बात वीडियो कॉल राजा जी। भैया हो और देखिए औरतिया कह तरीके राजा जी हमारा ये मन करता तेरा सूरत एक बार देखी थी कैसे कह तारी। कह के उपाय कसहू सूरतिया देखावो ना तो धोके गाड़ी काले घर चलिया के उपाय कसहू सूरतिया देखावो ना तो धोके गाड़ी काले घर चलिया रही रही मन पगलाता भइल बुरा हाल राजा जी। रही रही मन पगलाता भइल बुरा हाल राजा जी मनवा करेला मनवा करेला मनवा करे करे के बात वीडियो कॉल राजा जी। मनवा करे करे के बात वीडियो कॉल राजा जी। सुनो हमार बात अब तहरा से दूर रहे के मन नहीं करो
का कहतारी का करे अब ना सहाता ना रहाता तो से दूर हो काहे नहीं खयावत बोलो का बा मोर कसूर हो अब ना रहाता तो से दूर हो काहे नहीं खयावत सैया का बा मोर कसूर हो होइब कि हम ही कहीं जाई छोड़ के बवाल राजा जी होइब कि हम ही कहीं जाई छोड़ के बवाल राजा जी मनवा करेला मनवा करे करे के बात वीडियो कॉल में राजा जी मनवा करे करे के बात वीडियो कॉल में राजा जी कहतारी कैसे का कहतरी हो यादो संतोष जी से शिकायत तोहर कर पंकज बड़ू अब ना याद में हमर यादो संतोष जी से शिकायत तोहर कर पंकज बड़ू अब ना याद में हमर रास्ता जरूर कोनो कोड़िए ओ भयलाल राजा जी रास्ता जरूर कोनो कोड़िए ओ भयलाल राजा जी मनवा करेला मनवा करे करे के बात वीडियो कॉल पे राजा जी मनवा करे करे के बात वीडियो कॉल राजा जी।